जिसने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है वो अभी करे। शुक्रिया। वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। कैसे पता चले कि तू आइल बाड़ा? अरे हम बतावत नहीं बानी रे, घर के पीछे बोला बोला कैसे मुझे आइल बाटे मिलैया जब हुआ हुआ करत ना बा मुझे आइल बाटे मिलैया। वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। अरे हमरो तो फीलिंग में समझ रे पगली, घर के पीछे बोला बोला कैसे मुझे आइल बाटे मिलैया जब हुआ हुआ करत ना बा मुझे आइल बाटे मिलैया। वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। भाई जान जाए तो मुआ दी हमरा के। अच्छा तब तोर भाई ठोकई है, यह बात समझ जा। घर के पीछे बोला बोला कैसे मुझे आइल बाटे मिलैया जब हुआ हुआ करत ना बा मुझे आइल बाटे मिलैया। वाल्मीकि जी भोजपुरी स्टार।